मैं आपके सामने एक हरियाणवी कविता प्रस्तुत करूँगी। और हरियाणवी कविता की जब हम बात करते हैं तो पंडित लख्मी चंद जी के बिना ये बात पूरी नहीं होती है। हरियाणवी साहित्य के सूर्य कवि जिन्हें कहा जाता है। पंडित लख्मी चंद जी की कविता का चयन लेकिन आज मैंने नहीं किया है यहाँ पाठ करने के लिए। उसका कारण भी मैं आपको बता देती हूँ। वो जिस तरीके की कविताएं लिखा करते थे, वो मूलतः गाए जाने के लिए लिखी जाती थी। वो उन्हें लिखकर रागनी के रूप में सुनाते थे। तो उस कविता को अगर सामान्य तौर से पढ़ा जाए, पाठ किया जाए, तो उसका आनंद नहीं आएगा। इसलिए मैंने करतार सिंह कैत जी की एक कविता उड़ जा काग मंडेरे पर तै, उसका चयन यहाँ किया है आज पाठ के लिए। इस कविता की थोड़ी सी भूमिका मैं उन लोगों के लिए बता देना चाहती हूँ जो हरियाणवी बोली से उतना परिचित नहीं हैं, जिनको ज़्यादा समझ में नहीं आती है। पृष्ठभूमि कविता की ये है कि दहेज प्रथा के संदर्भ में कविता लिखी गई है। एक बेटी अपने ससुराल में किस तरह से पीड़ित है, व्यथित है, अपनी उस व्यथा को वो एक कौवे से जाहिर कर रही है। वो अपनी व्यथा को साझा करते हुए कहती है कि मेरे पिता से जाकर ये सारी बातें तुम कह देना, ताकि वो मेरे हालात जानकर मुझे यहाँ लेने आ जाएं। कविता का पाठ मैं करती हूँ, सुनिए। उड़ जा काग मंडेरे पर तै, मतना देर लगावै। पिता नै न्यू कहिए रे कागा, तेरी बेटी तनै बुलावै। उड़ जा काग मंडेरे पर तै, मतना देर लगावै। पिता नै न्यू कहिए रे कागा, तेरी बेटी तनै बुलावै। तू पक्षी अनबोल, तेरे तै के घणा बोल के कर ल्यूँगी। ले आया मेरा बाप अड़ै, दो बात खोल के कर ल्यूँगी। ना आया तै जान मेरी फंदे पे तोल के धर ल्यूँगी। चौड़े के मैं दिख रही सै मैं, थोड़े दिन में मर ल्यूँगी। जल्दी भेज दिए बाबुल नै, जै शान देखणी चाहवै। पिता नै न्यू कहिए रे कागा, तेरी बेटी तनै बुलावै। पिता नै न्यू कहिए रे कागा, तेरी बेटी तनै बुलावै। मनै सासू नणंद जेठाणी पिट्टै, न्यू के भूखे घर की आई क्यूँ। मेरा पति लफंगा न्यू कह रहा, के बता बलोरे ल्याई तू। कौन सी मानी दाब पिता, इन बदमाशां के ब्याही क्यूँ। धन के लोभी नहीं छिकेंगे, चाहे सारी भेज कमाई तू। अड़ै 100-200 की बात नहीं, ये कईयों लाख मंगावै। पिता नै न्यू कहिए रे कागा, तेरी बेटी तनै बुलावै। पिता नै न्यू कहिए रे कागा, तेरी बेटी तनै बुलावै। करूँ खेत क्यार घर का धंधा, फिर पशुआं कैसा सलूक मिलै। मनै ना पीवण नै पाणी कागा, ना पेट भराई टूक मिलै। हाथ फोड़ तो रोटी मांगूं, जब नहीं पेट की भूख झिलै। मैं छाती में को आप काढ़ ल्यूं, मनै जो पिस्तौल बंदूक मिलै। इब मनै जला के मारै कसाई, भाई तेल छिड़कणा चाहवै। पिता नै न्यू कहिए रे कागा, तेरी बेटी तनै बुलावै। पिता नै न्यू कहिए रे कागा, तेरी बेटी तनै बुलावै। मैं तो खानदान की बेटी थी, कित ब्याह दी ऊत निमाणे में। मैं तो खानदान की बेटी थी, कित ब्याह दी ऊत निमाणे में। आज गामां के में बसे दरिंदे, यो रह थे कदे सिमाणे में। इब केस दहेज का दायर कर, पिता रपट लिखा दे थाणे में। इन ऊतां पे सतपुत्र बावै, आजा अकल ठिकाणे पे। बाबा साहब के कानून पढ़, करतार सिंह समझावै। पिता नै न्यू कहिए रे कागा, तेरी बेटी तनै बुलावै। पिता नै न्यू कहिए रे कागा।